जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल पूनम के सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो और मैं भी बहुत बढ़िया हूँ। तो संगवारी हो, बहुत दिन बाद आप मन से एक बार फिर से मुलाकात होवत हे मोर। तो संगवारी हो, आज मैं हा जावत हूँ रील्स वीडियो बनाए बर हमर कोरबा के शनि मंदिर। तो आप मन बने रहो हमर वीडियो में, प्रमोशन वाले वीडियो हरे। ये चीज ला भी क्लियर कर देत हूँ, का चीज के वीडियो बनाए जात हूँ, प्रमोशन वाले वीडियो हरे। और ये गाना हरे शंकर भगवान जी के, जो कि मैं हा शंकर भगवान की मूर्ति ढूंढ ढूंढ के, मतलब शिवलिंग ढूंढ ढूंढ के अभी मोला मिलिस हवे। तो आज मैं जात हूँ सीतामढ़ी के काली मंदिर के पास, सॉरी, काली मंदिर नहीं, शायद शनि मंदिर के पास गुफा वाले एक राम मंदिर है वहाँ। तो आप मन बने रहो हमर वीडियो में, आप मन ला हमर कोरबा के मैं हा गुफा के मंदिर ला दिखाहूँ। तो बने रहो हमर वीडियो में। 3 hours later. संगवारी हो, मैं कोरबा के राम मंदिर पहुँच गया हूँ। राम मंदिर में ही शिवलिंग भी हवय। अउ जेन मंदिर में जाने वाला रहे, वो मंदिर अभी खुले नहीं है। अब फिलहाल मैं आज शूट में फिर से चले जाहूँ, तेखर लिए मैं जे मंदिर खुले तेन मंदिर में आके फिर रील्स ला शूट कर लिए हूँ। और मोर रील्स ला शूट करने वाला मोर भाई है, जो कि एकदम रिश्वतखोर है, मोर करा पैसा लिही अभी। और मोर मामा ला मैं थाली ला पकड़ा लिए हूँ। तो संगवारी हो, आज के मोर वीडियो में आप मन हा, मतलब आज की वीडियो हा आप मन ला अच्छा लगिस कि नहीं, तेला कमेंट करके जरूर बताओ। अउ ये वाले राम मंदिर कौन कौन आ गे हो, तेला आप मन हा कमेंट करके भी बताओ। तो मिलता हूँ आप मन ला नेक्स्ट वीडियो में। ये वीडियो, मतलब ये वीडियो पर जय जोहार, जय छत्तीसगढ़।